गाड़ी बइला म बराती गा, चलती को गाड़ा कहे, औंटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। कबीर दास जी कहि दिस, ये दुनिया के मन उल्टा नाव धरथे ददा। चलती को गाड़ा कहे, गाड़ा काला कहना चाहिए असल में? एक जगह गड़े हे, एको ठन खूंटा ल गड़ा दे, ओकरे नाव गाड़ा होना चाहिए। त ढूलथे तेला गाड़ा कथे। चलती को गाड़ा कहे, औंटा को खोवा, खोवा मतलब खो जाना, गंवा जाना। त वो सही साबुत हे तेला खोवा कथन। एक करही दूध ला औंटा दे, वो खोवा मिठाई बन जाय। कइसे? अउ सही साबुत हे तेला हमन खोवा कथन। असल में गंवा जाना अउ खो जाना, ओकर नाम खोवा होना चाहिए। सही को बही कहे। व्यापारी मन बही खाता बनाथे, अउ ओमे का लिखा रथे? सही सही। दुकान वाला मन, फलाना न अतका देना हे, अतका लेना हे, अतका उधार हे, अतका ले बर हे, अइसे कहिके लिखे रथे, ओमे सही सही लिखा रथे। अउ खाता के नाव का नाव हे? बही, हे नी? असल में ओकर नाव सही होना चाहिए, सही खाता। सही सही लिखा हे त बही खाता बना देथे। अउ बइहा जाही त वो सेठ ह बाँचही, वो खाता बइहा जाही त। असल में ओकर नाम सही खाता होना चाहिए। कबीरदास जी कहे हे, चलती को गाड़ा कहे, औंटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। ये दुनिया के रीति उल्टा हे ददा, अलग-अलग नाव धरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका मन के घलोक नाव धरत हो ते बने धरो ददा, हे नी? हव, वो लइकापन म नाव रथे, जे चारोपन म सूट होथे वो नाव। पहिली कतक सुंदर नाम धरे, नारायण, हे नी? हव, राम, वो चारोपन में वो नाम ह सफल होय। आजकल गोलू, त गोलू कब तक सूट करही? ओकर शादी नइ होय तब तक। कुंवारा छोकरा हे, गोल मटोल हे, त गोलू। हव, शादी हो गे, तब हो गोलू। अउ गोलू के एक झन लइका आ गे त, वो गोलू के लइका आ गे, त ओला चिल्लाही, "ये गोलू!" अइसे कही त लइका ल कथे त ओकर ददा ल कथे। फरक पड़ गे ना बात ह, हे नी? ये, अउ अधेड़ उमर हो गे, डोकरा हो गे, तेला गोलू कबे त बनही? ये गोलू कबे, वो तो चेपटा हो गे, कहाँ गोलू हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको झन पीहू कथे, पीहू। ये पीहू, अइसे कहे त लइका हावे तब ठीक हे। हव, हे नी? हव, चाहा पीही, पानी पीही, दूध पीही, पीहू कबे ठीक हे। अउ अधेड़ हो गे त, ये पीहू कबे, त काला पीही कथे। उधार नइ जाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई नाम हो तो चारोपन म सूट हो जाय। लइकापन म साठ नाम धर सकथो, गोलू धरो, पीहू धरो, अच्छा बात हे, लेकिन ओकर पेड़ी नाम अलग रखो, जे चौथापन म ओकर काम आय। चारोपन म, साखोचार में काम आय, अइसे नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज में नाम ह तो अग्रसर रथे, बिना नाम के कोई काम चल ही नइ सके। त नाम अइसे रखन, जेमे जीवन सुधर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास रत्नावली बइठ गे, धर्म टीका शुरू होय लगे। गरीब घर के शादी गा, का करे? ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों बइठे हे, धर्म टीका शुरू होय लगे। येही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। येही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टीके धेनु गा। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टीके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीके धेनु गा। आवो मोरो दाई, ददा तोरा टीके धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जा, आज ले पहुना होगे। कइसे? त बेटी बिदा करथे नहीं, त सबले जादा कोन रोथे वो? मौसी हे, मौसी ही रोही कहीं आय। वो टिकान टिके हे, तेकर सेती रोथे बिचारी। वइसे सबले जादा कोन रोथे? एक माता। वो फार्मेलिटी हे, भोरहा मत रबे। वो मउर के सोपत ले। मैं का करों बेटी, कही वो, देखो गा, 108 गाड़ी बलाव गा, दांत ओंठ चाबत हे। कइसे? अउ डेरौठी ले बहिर निकलही तहन टुंगटांग उठ जाथे उही महतारी। रमेसरी, अरे रोटी पीठा ल सकलो नहीं आ। त ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। अरे पर घर ले त हमू आए हन, पर घर जात तेकर बर का रोना। तब बेटी बिदा करथे, सबले ज्यादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बेटी के हृदय, हाँ, 36 टुकड़ा हो जाथे गा, बेटी बिदा करथे पिता ह ते। हव, भले ओकर आंसू दुनिया ल नी दिखे, लेकिन हृदय दहल जाथे। तब तो महतारी मन बाप के, हाँ, कसम खाथे, झगरा होथे त, हमू बाप के बेटी, लुटुर पुटुर के बेटी समझ के हस कहात हे। अरे आ ना रे, डेरौठी नी जान तो डेरौठी नी खुंदा। हमू एरे गेरे के बेटी नी हन। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। हमन, हाँ, माँ कसम खाथन, कहीं झगरा होथे, माँ कसम रे, का समझथस ते? एक कनी ती करा के बता कहात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गांव में एक झन उसने झगरा होही नी, माँ कसम ही करा के बता कही। अब ऊ कराबे नी तो अउ घुस जाही, एक करा। अइसे कहे, उसने करत करत अपन घर चल देथे, फेर कहीं नी करे बिचारा। मैं कथों अच्छा करथस, कम से कम कसम तो पारथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता महतारी के दुलौरी बेटी अउ, है नी, बेटा, अउ बाप के दुलौरी बेटी। हाँ, बाप के कसम खाथे महतारी। अब बिदा होथे, त सब माता मन समझाथे, देख बेटी, हाँ, मरे म निकलबे, फेर जियत भाग के मत आबे, आ, हमर लाज ल राख लेबे बेटी। पहिली के माता मन समझाय, दुख अउ सुख ह सब घरे बेटी, हमर लाज ल राख लेबे आ, अइसे कहिके समझाय। आजो काल के महतारी मन समझाथे, लेकिन उंकर समझई ह फरक पर गे। ओमन कइसे कही, देख रे, तोर सास कहीं कही ते फोन करबे, हमन आधा रात के आबो तोर पापा संग। त ते ओ घर ल बनात हस ते बिगाड़त हस कथों। समझई समझई म अंतर हे। हाँ, पहिली के मन समझा दे, सब बात ल बताय, अब के मन ह तोला कहीं बोलही त बताबे, धमकी बतात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब बिदा करे गांव भर के, अब्बड़ लगाव मइके से गा पहिली बेटी माई मन। कोनो गांव के आदमी चल दे, ते ओला खोज डारे, "चल न भइया, हमर घर चाहा पी लेबे।" वो जे आदमी जा रहे तहू कहाय, "गांव के बेटी माई हे जी, नी जाबो ते कइसे बनही?" अइसे कही। जाय उंकर घर बइठे बर, सिरा जी। अब काकरो से कोई मतलब हे? वो देखा बेटी आहे तुम्हर घर तो, वो तो वह पारा के गा, हमर पारा के थोरे। कइसे? अब पहिली देख डारे रद्दा म नी दउड़ जाय। हैं? एक दिन हमन ला धोखा होगे। राजिम डहर जात रहन, ओ दारी दाढ़ी मेछा नी रिहिस गा। अब मोटरसाइकिल में जात हन, पिवरा पिवरा पहिरे हन, अउ कीर्तन में जात रहन, अउ किरवई ल नहाके हन, अउ एक झन निंदत रहय, पति अउ पत्नी दुए झन रहय, अउ निंदत रहय, कोन जनी वो का समझिस ते ददा, "ये भांटो, ये भांटो" किहिस गा। मैं सट ले ब्रेक मार देंव, कते डहर ले सारी निकल गे रे कहात हंव। अब आइस गा, मुंह कान ल नी देखिस, आइस अउ हवा ह पांव परिस, ऊपर ल देखथे, "अई, ये नी होय दई" कहात। अउ नी होय किहिस तहन ओकर घर वाला घुसिया गे गा, ओला गुर्री गुर्री देखे लगे, "घर चल ले, ले घर।" जन जन ला भांटो कबे कहात। मैं ओकर नेत घात ला देखेंव तहन केहेंव, "मारबे पीटबे झन रे भइया, अब भोरहा हो जथे, कइसे करबे?" अबे राजिम डहर अब्बड़ पिवरा पिवरा पहिरइया हे, ओ भांटो कहिके भोरहा होगे बपरी ल, कइसे करबे? मारबे वारबे झन केहेंव। त फेर नींदे ल गिन ओमन। उही दिन ले कोनो भांटो कथे त मैं नी रोकों। धोखा खाय बर थोरे रोकबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता रत्नावली लेवा के नान ली, गरीब घर के शादी गा। जब ले तुलसीदास शादी करके नानिस हे, हाँ, कथा कहानी ल भुला गे ददा। कइसे? कइसे? त मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे वो। मुड़ी ल डोलाव। एको ठन प्रतियोगिता म देखे हस? मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे का? मुड़ी ल थला। कई झन तो सुकुरदुम होगे। वो जतका जुवार ले आहे, उसनेच करे हो। उसने डर लागथे मोला, लीले लुलाय बर आहे, भारे के गेले।